حضرت یوسف علیہ السلام کے واقعہ کو اللہ تبارک و تعالیٰ نے اپنے مقدس کلام کے اندر احسن القصص کہا ہے کہ یہ انتہائی خوبصورت واقعہ ہے۔ حضرت یوسف علیہ السلام کے واقعہ کو قرآن مقدس نے باضابطہ پوری سورت یوسف علیہ السلام سے نازل ہوئی ہے، اور حضرت یوسف علیہ السلام کا مختلف انداز سے تذکرہ کیا ہے، اور جہاں یوسف علیہ السلام کی خوبیاں ہیں، آپ کے اوصاف و صفات ہیں، تو اس میں سب سے نمایاں جو صفت سامنے آتی ہے اس میں یہ ہے کہ حضرت یوسف علیہ السلام نے اپنے آپ کو اس عظیم ترین گناہ سے بچایا تھا۔ حضرت یوسف علیہ السلام کی زندگی، حضرت یعقوب علیہ السلام کے آپ فرزند ہیں۔ حضرت یوسف علیہ السلام 12 بھائی تھے۔ حضرت یوسف علیہ السلام کے علاوہ ان کے اور 11 بھائی تھے۔ حضرت یعقوب علیہ السلام حضرت یوسف علیہ السلام سے بہت زیادہ محبت کرتے تھے۔ باقی جو آپ کے بھائی تھے سوتیلے، وہ لوگ آپ سے حسد کرتے تھے، جلن کرتے تھے۔ حضرت یعقوب علیہ السلام، ایک تو یوسف علیہ السلام انتہائی حسین اور جمیل اور خوبصورت تھے، دوسری طرف حضرت یعقوب علیہ السلام اللہ کے پیغمبر تھے۔ آپ کو یہ بھی معلوم تھا کہ میرا بیٹا بعد میں جا کر کے نبی بنے گا، اس لیے بھی حضرت یعقوب علیہ السلام کو حضرت یوسف علیہ السلام کی بڑی فکر رہتی تھی، اور بہت زیادہ آپ ان کا خیال رکھتے تھے۔ ان کے جو سوتیلے بھائی لوگ تھے تو بہت زیادہ حسد اور جلن میں مبتلا تھے۔ ابا کی محبت کو دیکھ کر کے ان لوگوں نے پلان بنایا کہ چلو اس کا کام ہی تمام کر دیتے ہیں۔ ارادہ تو پہلے بنایا کہ ان کا قتل کر دیتے ہیں، لیکن ان کے بھائی نے، یہودا نے مشورہ دیا کہ دیکھیے قتل کرنے کی ضرورت نہیں ہے، بلکہ ہم سب ان کو کہیں کنواں میں ڈال دیتے ہیں اور ہم سب قتل سے بچ جائیں گے اور اس سے نجات بھی پالیں گے۔ چنانچہ بھائیوں نے مشورہ کیا اور کسی طرح سے بہانے سے لے کر کے چلے آئے آبادی سے باہر، اور حضرت یوسف علیہ السلام کو ایک تاریک کنویں کے اندر ڈال دیا۔ ایک قافلہ گزر رہا تھا شام سے جو مصر جا رہا تھا، ان لوگوں نے کنویں کے اندر ڈول ڈالا پانی نکالنے کے لیے۔ حضرت یوسف علیہ السلام نے سمجھا کہ شاید بھائیوں کو رحم آ گیا ہے اور انہوں نے مجھے نکالنے کے لیے ڈول ڈالا ہے۔ انہوں نے رسی مضبوطی کے ساتھ پکڑ لیا، اور اس رسی کے ساتھ جب باہر آئے تو قافلہ والے لوگ خوش ہو گئے، اور انہوں نے کہا کہ کیا خوبصورت غلام ہے، لوگوں تم کو خوشخبری ہو۔ وہ لوگ بہت خوش ہوئے، اور وہ لوگ مصر جا رہے تھے تو وہیں لے جا کر مصر کے بازار میں ان لوگوں نے فروخت کر دیا۔ خریدنے والا کون تھا؟ وہاں کا عزیز تھا، وہاں کا بادشاہ وقت تھا، عزیز مصر۔ قرآن مقدس نے عزیز مصر کہا ہے۔ چنانچہ حضرت یوسف علیہ السلام، دیکھیے اللہ کی کیا شان ہے، آپ کس طرح سے بے بسی کے ساتھ کنویں کے اندر ہے۔ ایک تو ماں کا پہلے انتقال ہو گیا تھا، بھائی لوگوں کی دشمنی الگ، ادھر کنویں کی تاریکی۔ حضرت یوسف علیہ السلام پر نہ گھبراہٹ ہے، نہ کوئی جزا ہے، نہ کوئی فضا ہے، نہ کوئی نالا ہے اور نہ کوئی شیون ہے، بلکہ اللہ تبارک و تعالیٰ کے لیے صبر کیے ہوئے ہیں۔ مصر کے بازار میں پہنچے ہیں اور شاہی گھرانہ میں اللہ تبارک و تعالیٰ نے پہنچا دیا۔ اب شاہی محل میں، شاہی گھرانے کے اندر آپ کی پرورش ہو رہی ہے، اور عزیز مصر نے کہہ بھی دیا تھا کہ دیکھو اس کی نگرانی کرنا، اس کا خیال رکھنا۔ چنانچہ حضرت یوسف علیہ السلام کا زبردست خیال ہوتا تھا، لیکن عزیز مصر کی جو بیوی تھی، حضرت یوسف علیہ السلام کی خوبصورتی دیکھ کر اس کو رہا نہ جاتا تھا۔ چنانچہ بن کر سنور کر مختلف انداز سے یوسف علیہ السلام کو رجھانے کی کوشش کرتی تھی۔ مصر کی خوبصورتی الگ، اس پر بھی شاہی گھرانے کی عورت، طرح طرح کی زیب و زینت، عشو و ترازیاں، ناز و انداز، تمام چیزیں اپنا اپنا کر تھک گئی۔ اس نے سوچا کہ یوسف اس طرح ہاتھ لگنے والا نہیں ہے۔ ایک روز اس نے اپنی خواہش کو پورا کرنے کے لیے محل کے سارے دروازے بند کر دیے اور یوسف علیہ السلام کو بلایا۔
अपनी तरफ गुनाह की दावत दिया। हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम ने समझाने की कोशिश की, लेकिन ज़ुलेखा जो अजीज़ मिस्र की बीवी थी वो ज़बरदस्ती आपकी तरफ लपकी। तो आप भागे, कहा माज़ अल्लाह, अल्लाह की पनाह, जिस अल्लाह का मेरे ऊपर इतना बड़ा एहसान है कि अल्लाह तबारक व तआला ने उस तारीक कुएं से निकाला और इस महल के अंदर पहुंचा दिया, मैं उस अल्लाह की कैसे नाशुक्री कर सकता हूं। अल्लाह जालिमों को पसंद नहीं करते हैं। मेरे भाई और बुजुर्ग, आप गौर कीजिए, जिस घर में पल रहे हैं उसकी बीवी दावत दे रही है, घर में कोई नहीं है, सारे दरवाजे बंद है और इतनी ज़बरदस्ती हो रही है। चाहते तो अल्लाह हम सब की हिफाजत फरमाए, लेकिन अल्लाह का ताल्लुक़, अल्लाह की मोहब्बत, यूसुफ अलैहिस्सलाम भाग रहे हैं, उनको मालूम है कि दरवाजे बंद है, लेकिन उसके बावजूद भाग रहे हैं। अल्लाह तबारक व तआला की तरफ से दरवाजे खुल गए। जब महल के बाहर निकलते हैं तो देखते हैं कि ज़ुलेखा का शौहर अजीज़ मिस्र सामने में है। हज़रत यूसुफ भी खामोश। ज़ुलेखा ने चालबाजी की और जल्दी से कहा कि बताइए उस आदमी की क्या सज़ा होनी चाहिए जो आपके घर में रह करके आपके घर की इज्जत नामोस को बर्बाद करना चाह रहा है। खुद बुराई करवाना चाह रही थी और जब सामने में शौहर आ गया तो उल्टा इल्ज़ाम यूसुफ अलैहिस्सलाम ने सफाई दी कि बात ये नहीं है। लेकिन अल्लाह तबारक व तआला ने इंतज़ाम फरमाया। एक दूध पीता बच्चा जिसके पास कुव्वत गोया ही नहीं थी, उसने कहा कि आप देख लीजिए यूसुफ अलैहिस्सलाम की हालत को कि कमीज़ किधर से फटी हुई है। अगर पीछे से फटी हुई है तो यूसुफ अलैहिस्सलाम सच्चे हैं, और अगर कमीज़ आगे से फटी हुई है तो ज़ुलेखा सच्ची है और यूसुफ अलैहिस्सलाम झूठे हैं। एक तो वो बच्चा बोलने वाला नहीं था, वो बच्चा अगर सिर्फ कह देता कि यूसुफ सच्चे थे तो भी खुदा की कुदरत की कारीगरी समझकर सारे लोग मान जाते, लेकिन उसने एक हिकमत बयान की, कहा कि यूसुफ भाग रहे हैं आगे की तरफ, ज़ुलेखा ने पीछे से दामन खींचा होगा तो दामन पीछे से फटा हुआ होगा, यूसुफ अलैहिस्सलाम सच्चे हैं, और अगर दामन आगे से फटा हुआ है तो यूसुफ झूठे हैं और ज़ुलेखा सच्ची है। देखा गया तो वाकई यूसुफ अलैहिस्सलाम का दामन पीछे से फटा हुआ था, आगे से नहीं फटा हुआ था। अजीज़ मिस्र तो समझ गए कि माजरा क्या है, लेकिन शाही घराना था, घर की इज्जत को बचाना था। उस मौके पर आपको जेल की धमकी दी गई, लेकिन हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम ने क्या कहा, रब्बी सिजनु अहब्बु इलैया मिम्मा यदूननी, क्या है मेरे रब, मुझे जेल पसंद है लेकिन मुझे ये गुनाह पसंद नहीं। धमकी है कि बुराई नहीं करोगे तो जेल में डाल दूंगा, और जेल में डालने से कौन रोक सकता था, शौहर बादशाह वक्त है। यूसुफ अलैहिस्सलाम ने कहा कि जेल जाना पसंद है लेकिन मुझे ये गुनाह गवारा नहीं है। शहर में तस्करा चला कि बादशाह की बीवी का इतना बुरा हाल है कि गुलाम पर, एक नौकर पर वो फिदा हो गई और उससे बुराई करना, बहुत मोहल्ले में चर्चा हुआ। तो ज़ुलेखा ने कहा कि ये लोग बहुत बात बनाती है, इन लोगों को लाके दिखा देना चाहिए कि यूसुफ किया है। उलमा ने ये भी लिखा है कि वो जो मोहल्ले में औरतें बात बना रही थी तो वो खुद अंदर से उसमें चोरी ये थी कि वो सोच रही थी कि किसी बहाने हम भी यूसुफ को देख ले, ज़ुलेखा नहीं पटा सकी है तो हो सकता है हम ही में से कोई पटा ले। ये उसके अंदर बात छुपी हुई है। जो बात हो, मोहल्ले में तस्करा हुआ, ज़ुलेखा तक बात पहुंची तो ज़ुलेखा ने मोहल्ले की औरतों को दावत कर दी। जब सब महल के अंदर आ गई, सबको के लिए दस्तरखान लगा दिया गया, नाश्ता का इंतज़ाम कर दिया गया, फल सामने में है और साथ में सबको चाकू दे दिया गया कि अपना फल काटिए और खाइए। जब ऐन वक्त में सब बिल्कुल नाश्ते की तैयारी में है तो यूसुफ अलैहिस्सलाम से कहा कि आप बाहर आ जाइए। जैसे यूसुफ अलैहिस्सलाम बाहर आए, उनके हुस्न और खूबसूरती पर औरतों का हवास बाख्ता हो गया, किसी को होश न रहा, सब ने अपनी उंगलियां काट दी, किसी को यह भी नहीं पता चल रहा था कि चाकू फल पे चल रहा है या हमारी उंगलियों पे। बात में ज़ुलेखा ने कहा कि तुम लोग बात बनाती थी, मुझ पर तंज करती थी,
देखो यूसुफ का क्या हाल है, तुम्हारे होश का क्या हुआ। सब ने बैक जबान कहा कि ये इंसान नहीं, ये तो कोई मुअज़्ज़ज़ फरिश्ता है। मेरे भाइयों और बुजुर्गों, लेकिन सब हुस्न एक तरफ था, लेकिन यूसुफ अलैहिस्सलाम को अल्लाह तबारक व तआला की जो मोहब्बत हासिल थी, ताल्लुक़ हासिल था, और आखिरत के अंदर जो अंजाम था वो पेश नज़र था। दुनिया के सारे हुस्न और आनाइयों को हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम ने ठोकर मार दी। नतीजा यह हुआ कि आपको जेल के सलाखों में डाल दिया गया। मेरे भाइयों और बुजुर्गों, हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम जेल में रहे, वहाँ भी अल्लाह के लिए रहे, और वो जेल नहीं, जेल खानकाह बन गया। जेल अल्लाह तबारक व तआला के तज़किरे और बड़ाइयों का घर बन गया। फिर अल्लाह तबारक व तआला ने जेल से जब निकाला तो धीरे धीरे खुदावंद कुद्दूस ने मिस्र का आपको बादशाह बना दिया। यहाँ पर इतना सुनाना है कि बताइए ये कितना गुनाह का काम है, कितना गंदा और घटिया काम है कि यूसुफ अलैहिस्सलाम ने सोचा होता कि चलो हम इस महल के अंदर है, इसी का खा रहे हैं, इसी का पी रहे हैं। इतने डराने और धमकाने के बावजूद भी आपने सोचा कोई बात नहीं है, खुदा की रज़ा मुझे चाहिए, दुनिया की सारी मुसीबतें हम बर्दाश्त करने के लिए तैयार।